Sonotek Cassettes. Chaudhary साहब। हाँ। चौधरी साहब, मन्नै आप तै एक खुशखबरी सुनाणी सै। बोल। मन्नै शर्म आवै सै। बोल, बोल, शर्म की के बात है? जी, कुछ बात ही ऐसी है। ऐसी भी बताए तै पता लागैगा के बात है। थमनै बेरा है, थम बाप बणन आले हो। ये तो बहुत अच्छी बात है, बहुत अच्छी बात सुनाई तन्नै। रेशमा नै खुशखबरी तो सुना दी, पता नहीं लड़का होगा कि लड़की होगी, के करना चाहिए? चलो, क्यों ना चेकअप कराया जाए, देख लें डॉक्टर के पास ले जाके। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार जी चौधरी साहब, आओ, कैसे हमारे क्लिनिक में? डॉक्टर साहब, आपसे बात करनी थी कुछ थोड़ी सी। बात करनी थी तो कीजिए। इकल्ले में आओ ना सर, थोड़ी सी बात करनी थी, कुछ ज़रूरी बात करनी है। चलिए। आ जाइए डॉक्टर साहब। चौधरी साहब, वैसे सख्ताई बहुत है, बाकी चलो, आपका काम हो जाएगा। मिसेज को ले आइए, कल आ जाओ। रेशमा, एक बात करनी थी मन्नै तेरे ताईं। जी बोलो। क्यों ना आपां डॉक्टर के ले जाके चेक करवा लें एक बार इसनै, लड़का है कि लड़की? देखो जी, बड़ी मुश्किल तै भगवान नै म्हारी सुणी है। अब लड़का हो चाहे लड़की, के फर्क पड़ै है? फर्क तो पड़ै है, पड़ै क्यों नहीं पड़ता? बहुत फर्क है। या करोड़ां की प्रॉपर्टी अपनी जो पड़ी है, किसकै काम आवेगी? के करांगे इसका? कौन वारिस बनेगा इसका? इब तो साइंस नै, डॉक्टर नै बड़ी तरक्की कर रखी है, इब तो सारी बात पहले बता दे। क्यों नहीं आपां चेक करवा लें चाल के? जी, फिर इसकी के जरूरत है? जरूरत क्यों नहीं, पागल होगी? तो सारी चीज की जरूरत है, इसकी तसल्ली तो करनी चाहिए, बेरा लग जाएगा, मन टिक जाएगा अपना, के है के नहीं है। जी, आप के कह रहे हो, मेरै कुछ समझ में नहीं आई। सवेरे डॉक्टर के चालांगे जी, आपे समझ में आ जाएगी। सारी यो कलयुग का इंसान, और के बाकी रह री अंत में, जद बाड़ खेत नै लागे खाणे। जन्म से पहले करो ना यूं मेरा खात्मा, जन्म से पहले करो ना यूं मेरा खात्मा। बन गई इतनी क्यों पापी आत्मा, बन गई इतनी क्यों पापी आत्मा। जन्म से पहले करो ना मेरा खात्मा, जन्म से पहले करो ना मेरा खात्मा। नमस्कार डॉक्टर साहब। हाँ नमस्कार चौधरी साहब, आ गए आप? आप बाहर बैठ जाइए, यहाँ वेटिंग कीजिए, आप मिसेज को मेरे साथ भेज दीजिए। आने दो जग में, मेरा अरमान है, क्यों बेटे की साथ में बने शैतान है। नाइंसाफी कर यूं मेरे साथ ना, नाइंसाफी करो यूं मेरे साथ ना। बन गई इतनी क्यों पापी आत्मा, बन गई इतनी क्यों पापी आत्मा। जन्म से पहले करो ना मेरा खात्मा, जन्म से पहले करो ना मेरा खात्मा। हे नंदो बहू, नंदो। हाँ माँ जी। माँ जी, मेरा नाम नंदो ना, नंदनी है। अच्छा बेबे, मेरे पे तो कहना नी आंदा। आजकल आलियां के तो नाम ही इसे टेक रखे हैं जो म्हारे बरगियां नै कहने भी नी आंदे। अच्छा, मैं नू कहूँ सूं, वा अपनी सालू कित है जी? बाहर घूमदा होगा उसका पापा अपनी लाडली नै लेके। नंदनी, नंदनी, मेरी जैकेट देना यार। जी, इब्बे ल्याई। देख ल्यो किसा टेम आ गया। आज तो छोरे बहुआं नै सीधा नाम टेक के बुलावै सै। मन्नै तो लाजो का बापू कदे भी बुलांदा तो नू कहंदा, "कड़ै है लेजो की माँ?" माँ जी, लेजो कौन सा ब्याह तै पहले हो रही थी जो लेजो की माँ कह के बुलाया कर था? आ जा ए भतेरी, आ जा बेबे। आ गई ए बेबे। ए यादव की माँ, कली में पात भर राख्या है। ले बेबे, बोरा तमाखू का अर भर ले ओकी। ए बेबे, पूछै ना लाजो की माँ, म्हारै तो बहू नै बिघन ठा राख्या। मैं तो दो घड़ी टल के आई के लाजो की माँ तै मिल ल्याऊं। इसा के कलेश हो रहा है थारे घर में? ए बेबे, या म्हारै बहू आई सै ना, या न्यू चाह रही सै के मैं एक छोरा और एक छोरी पै ऑपरेशन करा लूं। देख लेजो की माँ, यो लेजो का बाबू और पूरे आठ भाई थे। गाम में कोई उंगली करणिया नी था, अर एक बाळक का के, कोई भी पिट्टै और राह पड़े नै। देख ताई, तेरी बहू की सोच ठीक है, छोटा परिवार सुखी परिवार। के गधी की सोच है या? छोरी तो बिगाने बारने जाके बैठ जाएगी, एक बाळक का के दीणा, कम तै कम दो छोरे तो होणे चाहिए। ए बेबे, इन आजकल की छोरियां नै तो बीज मारण आला काम कर दिया। ले ए बेबे, चालूं सूं, कलेश तै तो टल कै आई थी, अर अड़ै भी वाए कलेश। आई बड़ी पढ़ी लिखी बहुआं, ए राम। नंदनी। जी हाँ। तन्नै पता है अगले हफ्ते के है? ना, मन्नै तो कोना बेरा। देख, कदे पता हो। ना। अपनी शालू का बर्थडे है। अच्छा। तो तैयारी कर ले, इस बार मैं अपनी शालू का बर्थडे इतने जोर शोर से मनाऊंगा कि सब देखते रह जाएंगे। जी क्यों नहीं। ओ लड़की हूँ तो क्या हुआ, होनहार हूँ। इस जहां में आने की हकदार हूँ। दे रहे मुझको क्यों इतनी यातना, दे रहे मुझको क्यों इतनी यातना। बन गई इतनी क्यों पापी आत्मा, बन गई इतनी क्यों पापी आत्मा। जन्म से पहले करो न मेरा खात्मा, जन्म से पहले करो न मेरा खात्मा। ए राम, के कहिए, किसा जमाना आ गया। पहला तो छोरयां के दसूटण करे करदे, आजकल छोरियां के भी बर्थडे मनाण लाग गे। फजूल खर्ची, ए राम, के गाडोगे इन छोरियां नै बर्थडे बना के। सुनो जी। हाँ जी। अपने पड़ोसियां के तै कार्ड आया है, अपनी पड़ोसन नंदनी अपनी छोरी का बर्थडे मनान लग रही है। छोरियां के बर्थडे होए करे कोई, तू चली जाइए, मैं नहीं जांदा। फिरे फालतू की। चलो ना जी। ना ना, तू ही जा। चलो ना जी, इतने आदर तै बुलाया उन्होंने। बुलाई है जी, तू चली जा। छोरियां के बर्थडे मनावेंगे। हाँ। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, my dear Shalu. देख नंदनी, मैं शालू नै स्कूल छोड़ के ऑफिस जाऊं हूँ और तू शालू नै छुट्टी होते ही घर ले आइयो। बड़ी फिकर है अपनी लाडली की। अरे नंदनी, जितनी फिकर मन्नै अपनी लाडली की है ना, उतनी उसकी माँ की भी है। अच्छा। नमस्ते डॉक्टर साहब। हाँ, नमस्कार चौधरी साहब। चौधरी साहब, I am sorry, लड़की होगी आपको। भाई साहब, भाई साहब। हाँ। भाई साहब, मैं आपके आगे हाथ जोड़ के न्यू कह रहा हूँ, जो मेरे हिस्से की जमीन है वो भी आप रख लो, लेकिन ऐसा पाप ना करो। भाई, मैं ज्यादा चौधरी पाकण की जरूरत नहीं, मैं अपना लेवल तय करूंगा, मन्नै पता सै के करना, फालतू की बात मत करे। अरे भाई, कड़ै भोगोगे? वो मेरा काम है, मैं कड़ै भोगूंगा, तन्नै के मतलब? भाई साहब, देख, मैं तन्नै हाथ जोड़ के न्यू कह रहा सूं, इतना बड़ा पाप ना करे। तू एक काम कर, तू जो यो लड़की होवेगी ना, तू मन्नै गोद दे दिए। वो मेरा काम है, देऊं ना देऊं, तू मत भौंका घणा। भाई साहब, वेद शास्त्रां में भी न्यू कह रख्या, कन्या बिना कुछ नहीं, इसा पाप मत करो भाई साहब। तो ज्यादा वेद व्यास बनने की कोशिश ना करे, फालतू की बात मत करे, अपना काम कर ले। भाई साहब, आपनै न्यू बेरा, म्हारी रेशमा भाभी नै रो रो के के हाल कर रख्या। अरे जाणू मैं रेशमा भाभी नै भी, तन्नै भी, रोंदे रहो, थारा रोण का ही काम है, रो लो जितना थारे पै रोया जा, ले जा रेशमा भाभी नै भी गेल में। रोंदे रहो, रोंदे जामे थे, रोंदे ही मर जोगे। के बात है नंदनी? जी कुछ नहीं। देख नंदनी, तन्नै मेरी कसम, जो भी बात हो, साची बता दे, के बात सै? जी थारी माँ मन्नै बुरा भला कहवै थी और कहवै तन्नै मेरे छोरे की किस्मत फोड़ दी छोरी जाम के। देख नंदनी, मन्नै जब तेरे तै शादी करी थी तो एक शर्त रखी थी कि तू पढ़ी लिखी होणी चाहिए, और तू पढ़ी लिखी होकै इन अनपढ़ लोगां की बातां नै दिल पे लेगी। इन लोगां की छोटी सोच के कारण तो ये लोग पाछै सैं। अर मन्नै मेरी शालू छोरयां तै भी बढ़ के है। और रही मेरी माँ की बात, सवेरे मैं अपनी माँ नै हिंदी में समझाऊंगा। माँ, माँ, देख माँ, तू मेरी जामण आली माँ है। जितना तन्नै मेरे तै प्यार है, उतना है मन्नै मेरी शालू तै। और माँ, जब हमारे घर में लड़की पैदा हुई है, तो वह परमात्मा की मर्जी है, इसमें नंदनी का के कसूर? और माँ, हमने भगवान तै लड़का नहीं, लड़की मांगी थी, जो भगवान ने हमारी सुन ली। और माँ, शालू मेरी छोरी नहीं, छोरा सै। या बात तू याद रखिए। हे राम, कीड़े पड़िए उसके, जिन्ने मेरी चुगली करी मेरे छोरे आगे। रेशमा, एक बात पूछूं? जी हाँ, पूछो। अपना लड़का होना चाहिए, लड़की? देखो जी, भगवान ने अपनी इतनी दिना में तो सुनी है, इब लड़का हो या लड़की, के फर्क पड़ै है? रेशमा, फर्क क्यों नहीं पड़ता? फर्क पड़ै है। सुबेरे तो मेरे गेल चाल। जी, इसा जुल्म मत करो। होगा क्या हासिल गरभ में मार कर, ऐ कलयुग मूरख मेरा सत्कार कर, बख्शेगा तुमको न वो परमात्मा, बख्शेगा तुमको न वो परमात्मा। बन गई इतनी तू पापी आत्मा, बन गई इतनी तू पापी आत्मा, जन्म से पहले करो न मेरा खात्मा, जन्म से पहले करो न मेरा खात्मा। नंदनी, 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 I love you, I love you Nandini. जी, इसा के हो गया? मत पूछे नंदनी, आज मेरा प्रमोशन हो गया। और जिस दिन तै शालू मेरे घर में पैदा हुई है ना, उस दिन तै तो मेरी लाटरी ही लागदी जा रही है। और सुन नंदनी, म्हारे विभाग नै मैं डॉक्टरी छापेमारी का हेड बना दिया हूँ। जी, अब आपका ऑफिस का काम चेंज हो गया, इब के करे तो उड़ै? देख नंदनी, म्हारा फर्ज है, जो डॉक्टर दवा के साथ गलत दवाई, नशा, ड्रग्स बेचते हैं ना, उन्हें पकड़ना, और जो डॉक्टर गर्भ में जांच कर रहे हैं, लड़का होगा कि लड़की, उन पर छापेमारी की ड्यूटी म्हारी सै। जी, फिर तो कमाल हो गया। एक तो हमने बढ़िया रोजगार मिल गया और एक हमारे हाथ तै पुन्न होवे। जे जांच ना हो सकेगी, कितनी नन्ही बच्चियां मरण तै बच जेगी। सच में यादव, we are very lucky. ओहो नंदनी। ओ बता कौन सा वो खोट करया कर्मा की हेठी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। बता कौण सा ओ खोट करया करमा की हेठी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। जो होते हैं रक्षक बण गे वे खूनी, सदा बिन बेटी के तो सै वंश बेल सूनी, सदा बिन बेटी के तो सै वंश बेल सूनी। ओ मत ना होण दिए, ओ मत ना होण दिए इस मळिया बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। बता कौण सा ओ खोट करया करमा की हेठी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। ओ भोत दिना पाछे प्रभु मेर फेरी थारी, ओ जन्म तै पहला ए होरी अत्याचारी, ओ जन्म तै पहला ए होरी अत्याचारी। तू आके मेट जड़ तै, तू आके मेट जड़ तै इस बांड दरेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। बता कौण सा खोट करया करमा की हेठी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै, बचा ले दाता हो मेरी लाडो बेटी नै। I am coming, please. Come in. I am AS Yadav. Ji sir. हम आपके हॉस्पिटल की तलाशी लेना चाहते हैं। जी, ऐसी क्या बात हो गई जी, मेरे अस्पताल की तलाशी जी, सर? सर, ये देखिए। डॉक्टर साहब, आप गर्भ में लिंग की जांच करते हो? You are under arrest. फूटेगा जब भी घड़ा यो आपका। सोचो होगा हाल जरा क्या आपका। मत बनो हैवान तुम ओ बाप माँ, मत बनो हैवान तुम हो बाप माँ। बन गई इतनी क्यों पापी आत्मा, बन गई इतनी क्यों पापी आत्मा। जन्म से पहले का न्यू मेरा खात्मा, जन्म से पहले करो न मेरा खात्मा। रेशमा। जी हाँ। तैयार नहीं हुई आज इब तक तू? जी, मेरे तो कुछ समझ में नहीं आ रही। रोज तो आओ घर के काम करण को, आज सवेरी सवेरी बाहर जाण ने कहण लगे। मेरा गेला चाल, तन्नै सारा ही पता लाग जा के काम है। भाई साहब, यो डॉक्टर कड़ै गया? You doctor ठोक दिया थाणा में। अर इस तरह के सारे डॉक्टर थाणा में होणे चाहिए, जो उनसे जामण तै पहला लिंग की जांच करें our new बतावें भाई लड़का होगा के लड़की। रेशमा, रेशमा, आए रेशमा, मर गया, आए, आए रेशमा, उई, आए। के हो गया जी? मर गया रेशमा। के हो गया जी आपके? आए, आए रेशमा। के हो गया आपके? आए, मर गया। देखियो म्हारे चौधरी के के हो गया। के गोरा खेड़ी आला आओ होश में, ओ गलत कदम ठाओ ना मूर्खो जोश में। बेटी बिन मुमकिन ना बसना ये जहां, बेटी बिन मुमकिन न बसना ये जहां। बन गई इतनी क्यों पापी आत्मा, बन गई इतनी क्यों पापी आत्मा। जन्म से पहले करो न मेरा खात्मा, जन्म से पहले करो न मेरा खात्मा। रेशमा, मन्नै हॉस्पिटल कौण लेके आया? जी, अपने पड़ोस में है ना नंदनी। अच्छा, वा जो अपनी लड़की का बर्थडे मना रही थी? हाँ जी। चौधरी साहब, देखो, अब नंदनी भाण की वजह तै इब आप सही सलामत हो, नहीं तो अनर्थ हो जांदा। औरत नै मेरी जान बचाई, अर मैं पापी एक औरत नै पैदा होण तै पहला ही मारणा चाहूँ। लानत है मेरी जिंदगी पै। रेशमा, मन्नै माफ कर दे, रेशमा, मन्नै माफ कर दे। चौधरी साहब, किसी बात करण लाग रहे हो? अगर सवेरे का भूल्या शाम नै घर आ जाए तो भूल्या नहीं होता। अरे मन्नै मेरे छोटे भाई कश्मीर की भी ना मानी, मैं तो मान गया रेशमा। आज मेरी आंखां तै पर्दा हट गया। आज मैं मान गया कि छोरी किसे भी काम में इन छोर्यां तै पीछे ना है और या छोर्यां के बराबर के सत्कार की हकदार हैं। और मैं इन सब भाइयां तै भी न्यूए कहूँ हूँ कि भाइयो, लड़का लड़की एक समान है और लड़कियां की कदर इन लड़कियां के बराबर होणी चाहिए। और हर घर में एक नंदनी भी दे, जो हर घर नै खुशियां की ढेर गेल्या भर दे। फिर कोई फर्क ना सै भाई बेटा रे बेटी में, लाडां तै पालूंगा मेरी लाडो बेटी नै।